सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज आवाज के जादूगर मोहम्मद रफ़ी के जन्म शती हे, उनकरा नमन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलन कि डेढ़ बच्छर में 10 लाख सरकारी नौकरी देल गेल। भाजपा कोर कमेटी फैसला लेलक कि बिहार विधानसभा के चुनाव नीतीश कुमार के नेतृत्व में लड़ल जायत। बिहार में गन्ना किसान के प्रति क्विंटल 20 रुपया के बढ़ोतरी कैल गेल हे। नवादा में प्रगतिशील लेखक संघ मिथिलेश जी, जयप्रकाश जी आउ दीनबंधु जी के करत मुरेठा सम्मान से सम्मानित। गुजरात के कच्छ में 3.7 तीव्रता के भूकंप के झटका महसूस कैल गेल। महाकुंभ में सुरक्षा लेल 50,000 सुरक्षाकर्मी तैनात रहतन। बिहार के एडीजे अमृत राज कहलका कि 2025 तक बिहार नक्सल मुक्त हो जाए। पांचवा आउ आठवां के लइकन अब फेल होइला पर भी उ बाद में 3 महीना बाद उनका फिर से परीक्षा लेल जाए, फिर प्रोग्रेस देल जाए। मदनपुर के संगत रोड स्थित एगो सनकी बाप अपन दूगो बेटी के गला रेते के प्रयास कैल, दोनों के मेडिकल कॉलेज में कैल गेल है भर्ती। फिल्म निर्देशक श्याम बेनेगल न रहलन, 90 बच्छर के उम्र में होल उनकर देहांत। पीलभीत में 3 गो खालिस्तानी आतंकी के पुलिस मार गिरौलक। बांग्लादेश चिट्ठी लिख के भारत से अनुरोध कैलक है कि शेख हसीना के प्रत्यारोपण कैल जाए। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप चेतौलन कि पनामा नहर पर फिर से अमेरिका जमा लेता कब्जा। अमेरिका में एगो महिला के मेट्रो में जरा के मार देवल गेल। गया जी के प्लेटफॉर्म नंबर 6 और 7 पर जल्दी पैसेंजर ट्रेन के आवाजाही शुरू हो जाए। अभी गया पटना पैसेंजर के बड़ी हो रहा है परेशानी। डुमरिया प्रखंड कार्यालय से 5 गो प्रिंटर के हो गए चोरी। गुरुआ के इटमा गांव में आग लगे से धान के बोझा जर के हो गए खाक। आओ अब कुछ खेल के समाचार। ओलंपिक पदक विजेता पीवी सिद्धू आओ उद्योगपति वेंकट दत्ता साई एक दूसरा के हो गए। विजय हजारे ट्रॉफी में ईशान किशन और ऋतुराज गायकवाड़ ठोकलन शतक। खो खो विश्व कप में 21 गो पुरुष और 20 गो महिला टीम लेतक भाग। पूर्व क्रिकेटर विनोद कांबली के कपार में खून के थक्का जमे से उनका कैल गए है अस्पताल में भर्ती। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में 2-3 दिन तक कोहरा छायल रहा। चले चले अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।